एम क्यू एम पाकिस्तान जे अॻुवाणनि चयो आहे त सिंध जे शहरी بند सां ज्यादियूं बंदि न خراب त हालतूं ख़राब थी वेंदियूं हैदराबाद में प्रेस कॉन्फ्रेंस खे ख़िताबु कंदे एम क्यू एम पाकिस्तान जे अॻुवाण ख़ालिद मक़बूल सिद्दीकी चयो आहे के त केतिरा ई दफ़ा ग़लति आदमशुमारी ते असांखे सज़ा मिली एम क्यू एम जी सिर्फ़ बंदी मुकमल थी चुकी आहे असां इलेक्शन जो बाइकॉट करे साज़िश करण वारनि बेनक़ाब कयो जागीरदारी निज़ाम खे रद्द करियूं था मुस्तफ़ा कमाल ॻाल्हाईंदे चयो त सिंधु हुकूमत खे केरु रोकण वारो ई नाहे असां पाकिस्तान ठाहियो हाणे पाकिस्तान बचाए रहिया आहियूं किथां बि आवाज़ु नथो अचे त आबादी घटि ॾेखारी वई आहे कराची हैदराबाद जी आदमशुमारी दुरुस्त नाहे कई वई हिन चयो त ख़ामोशीअ न वेहंदासीं हक़ अमन जे रस्ते सां वठंदासीं वसीम अख़्तर कराची हैदराबाद जी आवाम असांजे बाएकाट लबेक पीपल्स पार्टी इहो सम्झे थी त इहा कामयाबु थी आहे त इहा हुन खु़शफ़हमी आहे